ओकर बाद मुँह कान के धुआलक, चाय पियालक और फिर स्टेज में ले गेलक दरोगा। तो स्टेज में जात ही, पहुँचत ही तो देखत ही एगो चरका रंग कर पिछौरी, चिरखाना लाल, ओकर में ओकर मुड़ के और गतर के एक जगह के डाइब दे हैं स्टेज कर नीचे। और अब वो माइक स्टेज में चढ़ली और ई मने तो एकदम इमन के काठ मार दे है। वो अथी मुंडा साहेब, केसरी साहेब, ई बंधु का महावीर नायक, जसोदा देवी, इमन तो हिलत डुलत न खे। अब एगो बंद बुझली, अब रेड कहत है अथी दरोगा साहेब कि कोई नहीं भागेगा, जंगल एरिया है, जंगली जानवर सबका भय रहता है, हम किसी को नहीं पकड़ेंगे। कहत बोलत है मंसूरी जी, रात भर चलेगा कार्यक्रम। और उसी हालत में बाबू, अब हमार स्टेज कर नीचे डेड बॉडी ढापल है और ओकर सिचुएशन भी अपन आँख से हम आँख से देखी। देखा रही, हाँ। है, जमे हम माइक के बंद कर दिली और ऐसा मुँह जगन माइक के सताली और इनके विश्वास नहीं हुई ये बात, 48 गो गीत गाए। बाबा रे।